डिंगल गीत साहित्य ने समझण ने वास्ते, वो गीत री पूरी री पूरी मार्मिकता समझण ने वास्ते, वोरे भाव में उतरण ने वास्ते आपां ने वे हूँ संबंधित घटना ने समझणी पड़ी, वो रेफरेंस ने समझणो पड़ी, वो संदर्भ ने समझणो पड़ी। आपां जिते तक वो रेफरेंस ने, वो संदर्भ ने नहीं समझांला, जिते तक वो गीत री मार्मिकता अधूरी है, वो घटना री मार्मिकता अधूरी है। एक गीत रे साथ मैं आपको एक घटना साझा कर रह्यो हूँ, हालांकि घटना बहुत प्रसिद्ध है। 1598 री घटना है, बीकानेर सूं संबंधित घटना है। उण दिनां बीकानेर माथे पुण्य प्रतापी शासक राव जैतसी रो शासन हो और जैतसी रे खांडे री आपाण और खांडे रो तेज ई पूरे राजस्थान रे मांय प्रकाशमान हो। वो एड़ो प्रतापी शासक हो कि जोधपुर रा जका राव हा, राव गांगा, जद वो संक्रमण काल में हा, तो उणने सुव्यवस्थित स्थापित करावण में राव जैतसी रो महनीय हाथ हो। लेकिन जद गांगा रा उत्तराधिकारी राव मालदेव बणियो और मालदेव महत्वाकांक्षी शासक हो, मालदेव आपरे भाईपे रे पूरे रे पूरे विरोध में हो। हालांकि कुछ इतिहासकारां उण छोटे सामंतां माथे आरोप लगाया, भले ही बीरमदेव मेड़तिया हुए, भले ही बीकानेर राव कल्याणमल जी हुए, लेकिन राव मालदेव आपरे भाईपे ने पूरो दुख दियो और ओ ईज वजह हो कि बीरमदेव जैड़ा वीर, कल्याणमल जैड़ा वीर हमारा विद्रोही होया और अठे वो शेरशाह जैड़े ने आमंत्रित कियो। हालांकि वो बहुत ही निंदनीय घटना ही, लेकिन अब मरता हुआ आंख चावी हो। कर्मानंद जी लिखे, कर्मानंद आनंद कहे सबसूं प्यारो संप, राय पड़े सिर पत्थरां जद जड़ लोपे लंप। कर्मानंद जी कहवे कि सबूं प्यारी अगर कोई चीज है तो वह संप है। अगर संप नहीं हुए, तेड़ पड़ जाए, राय पड़ जाए, तो भाठे पर्वत जैड़े कठोर स्थान माथे भी लांपड़ी आपरी जड़ रोप ले। तो वही स्थिति है। बट शेरशाह आयो, मारवाड़ रे महान सूरमाओं रो घाण हुओ वो युद्ध रे मांय कूंपा जैता आद रो। वा आ घटना तो विक्रम संवत 1600 री। मैं आप जकी बात साझा कर रह्यो हूँ, यूं 2 साल पहला री घटना है। बीकानेर माथे हमलो कियो राव मालदेव, बीकानेर शासक जैतसी माथे। जैतसी गढ़ भोजराज जी रूपावत और महेश दास जी सांखला ने भोळा और सो वे डेरा किया। उण दिनां बात चाले के सालू और धन्नो जका पठाण राव जैतसी ने घोड़ा दिया। राव जैतसी आपरे कामदारां ने लिखियो कि भाई यांरा पैसा दे दिया जावे, लेकिन कामदारां वो दिन लाल फीताशाही तो काम करती जी, वांरा पैसा रोकिया, वां जार पाछा राजा जी निवेदन कियो। तो राजा जी आया, जद वो धन्ने पठान ने, सालू पठान ने पतो लागो कि बीकानेर माथे राव मालदेव रो आक्रमण हो गयो, तो वां कह दियो कि इतना म्हे नाजोगा नहीं हां, जको आप हमें एड़ी अबड़ी टेम में म्हे पैसा लेवां, म्हे आप पैसा युद्ध रे निर्णय री स्थिति रे बाद में लेवांला। राव जैतसी पाछा गया और धोखे हूँ, भूल हूँ, राव मालदेव रे डेरे में गए, पर मालदेव री सेना उन्होंने घेर लिया। बड़ी बहादुरी हूँ लड़ राव जैतसी उठे वीर गति प्राप्त करी। हालांकि वो बड़ो धोखो होतो हमारे साथ, लेकिन वो बड़ी वीर गति प्राप्त करी। गढ़ रे मांय भोजराज रूपावत और महेश दास सांखला दोनों अद्भुत वीर है। 3 दिन वो गढ़ ने ढकियो राखियो और चौथे दिन वो साके रो आह्वान कियो, बड़ी बहादुरी युद्ध होयो। जद वो युद्ध में राठौड़ां ने पतो लागो, जोधपुर आळां ने, कि युद्ध में नेतृत्व जो कर रह्यो एक राठौड़ है ने एक सांखलो है। तो महेश दास सांखला ने वां समाचार कराया कि भाई म्हारी आपत री लड़ाई है, म्हारे भाईपे री लड़ाई है, सांखला बीच में टांग अड़ावणिया कुण है? तू जागीरी ले ले, मैं तने जईं निर्णय री स्थिति होवेला तो मैं तने बड़ी जागीरी देवांला, तू गढ़ छोड़ बारे आ जा, म्हारे खानी मिल जा। तो महेश दास कह्यो कि अगर मैं गढ़ छोड़ थारे खाने आऊं तो मने लख लानत है, मतलब मैं जीवतो ही मरिए जैड़ो। जिण धणियां मने म्हारे भुजा रे भरोसे जको मने गढ़ भोळायो है, वो गढ़ म्हारे मरणे रे बाद में थाने मिल सके, जीवते ने नहीं मिल सके। आप कल्पना करो कि केड़ा आदमी है, वो केड़ो भगत हो। आज तो ई लोकतंत्र में आदमी जीते किसी पार्टी हूँ है, समर्थन किसी पार्टी रो करे, थोड़ेक रुपया कारण। वो स्थायी पुश्तैनी जागीरियां वाने मिलती, वो मनसब मिलता, वो सम्मान मिलता, लेकिन वो ठुकरा दिया, वो कि नहीं। इरे वास्ते तो कह्यो है कि भाई, हेर सुजस मग हालिया, काटण काळ करूर, मंडिया रहसी भू मथे, ज्यांरा खोज जरूर। कविया स्पष्ट लिखियो है। बांकीदास जी महावीर जयमल री प्रशंसा करता लिखे, वो लिखे कि वे आदमी ने लख लाणत है, जको आपरे स्वामी रे गढ़ री कूंची दुश्मणां ने दे दे, बैरियां ने दे दे। एड़े रो मांडो देखणो धर्म नहीं है। अगर कोई मांडो देख ले तो जको राजपूतीपणे रो धर्म है वो भी मिट जावे। कवि राजा जी लिखे, केवी नूं गढ़ कूंचियां सूंपे छोड़ सरम, मुख ज्यांरा देख्यां मिटे धर रजपूत धरम। केवी नूं गढ़ कूंचियां सूंपे छोड़ सरम, मुख ज्यांरा देख्यां मिटे धर रजपूत धरम। इरे वास्ते तो जैहल ये दूहा में आवे के कोट खिसे, देवळ डिगे, बिरख ईंधण होई जाय, और जस रा आखर जहिया, ए जातां जुगां न जाय। राजस्थान में सामधर्मीपणे ने सबहूँ श्रेष्ठ धर्म मानीज्यो है। यानी जद स्वामी भक्ति करण आळो सूरमो स्वर्ग में जावे तो उठे विधाता आपरे हाथों जका सगळा सत्कर्म तोले, वो एक पालणे में स्वामी भक्ति रा सत्कर्म घाले और दूजे में दूजोड़ा सत्कर्म घाले, तो भी स्वामी भक्ति रो जको चेलो है, जको पलड़ो वो भारी रहे। कवि लिखे कि करता अपणे हाथ सूं तोले सबे करम, सो सुकृत इक पालणे अने एको साम धर्म। बातां वांरी रे मोता हळ रहसी नहीं, हेवर चीर चमीर, अरे जैहलिया जातां जुगां थारी बातां रहसी बीर। बातां उण महान सपूतां री कायम रहवे, जिका आपरी बात रे वास्ते, आपरे बोल रे वास्ते, आपरे पण रे वास्ते, आपरी आखड़ी रे वास्ते मर पूरा देवे। वांरी हीज बातां रहवे। ते दोनों सूरमा बड़ी बहादुरी में लड़िया। भोजराज जी रूपावत रो गीत तो बहुत प्रसिद्ध है, मैं एक बार भळे आप हूँ साझा करूँ। कई सरस भावप्रवण वो गीत है। कवि नायक रे मांडे हूँ कहवे कि भाई, हे कोट, तू डरी मत, मैं तने बिल्कुल मारो माथो पड़िया पछे ही देऊंला, पहला नहीं देऊंला। कवि लिखे कि मतलब मारो माथो पड़ जाए, पछे तू डरी कंपी मारे जीवता नहीं। भोजराज जी जका शब्द कह्या, मैं आप हूँ साझा कर रह्यो हूँ कि पुलिया पुंडरीक, पुंडरीक है मुसलमानां या दुश्मणां ने, कि पुलिया पुंडरीक सुपे संचरिया, दूजा वीर भाई हो गया उठो, कि पुलिया पुंडरीक सुपे संचरिया, वागी हाक न कोई वळे, बालाचंद ऊठ अतळी बळ। भोजराज गढ़ तूज वळे न बोहड़ा जिका मरण सूं बीए। जका मरण हूँ डर रिया है, वो डूब मरो। और के बोहड़ा जिके मरण सूं बीए, रहजो जिको ज साथ रहे न सिर साटे देसी सादावत। कोट म बीए भोज कहे, जुध छळ जैत काज छळ जुड़वा। मुगळी घड़ां वरण कज मोहन, नीठां दळां भोज नीठवियो। लाखां सूं पंचवीसां लोहो, बीकानेर भोज वाढाळे। सत अणिये चाढ़ियो शरीर, रूपा हरे राखियो रूड़ो, नेचे ही उतरतो नीर, पुलिया पुंडरीक सुपे संचरिया। ओ गीत। दूसरो गीत है महेश दास सांखला रो। महेश दास सांखला रो जो अद्भुत गीत है, वो बीकानेर रा गौरव पुरुष, जकां रे माथे बीकानेर पूरो गुमेज करे, सूजा बीठू नगरा जोत। महान कवि होया, उवां रो राव जैतसी रो छंद बहुत प्रसिद्ध है, जिणमें राती घाटी रे विजय रो पूरो नो पूरो दस्तावेज है। ज्यां हल्दी घाटी रो युद्ध अकबर और महाराणा प्रताप रे बीच में यो प्रसिद्ध है, उणी भांत कामरान और राव जैतसी रे बीच में जो कोई युद्ध होयो राती घाटी रो, वो भी प्रसिद्ध है। और राती घाटी में मुगलां रा पग उखड़ गया, कामरान पड़ छूटो, नाठर छूटो और राव जैतसी री विजय हुई। और वो पूरे विजय रो जो राव जैतसी और तत्कालीन समाज, तत्कालीन कवियां भगवती करणी जी ने दियो। मेहाजी बीठू लिखे कि बाई राय बाण बहे बिर देत, जोवे जुध कौतक ऊभो जैत। महेशदास रे जिके भावां ने शब्द दिया, सूजाजी बीठू नगरा जोत। आप हूँ साझा कर रह्यो हूँ, कांई भाव प्रवण गीत है। कवि लिखे कि इम कहे महेश वडे प्रभु आए, मरण रो जको पर्व उपस्थित होयो। राजस्थान रे नरपुंगवां मरण रा महोत्सव मानियो। तो जको वो परब आयो, वो एड़े परब ने खुशी मनावण वास्ते महेश कह्यो कि इम कह महेश बड़े प्रभु आए, गह असमर दाखिए गेह। तलवार ग्रहण कर और बड़े गर्व रे साथे वे कह्यो कि मोह मो सौंपी राव मारवे, कि मने आ धरती मारू राव दी है, यानी राव जैतसी दी है, तो माथा सटे दईस मह, मैं धरती आ मारे माथे रे सटे दूंला। इयों नहीं, जागीरी रे लोभ के लालच में पड़ और मैं आ जमी आपने नहीं दूंला। के मोह मो सौंपी राव मारवे, माथा साटे दईस मह, खग उछचिए अभग सांखले, बदे कलावत वीरवर। धर मो सौंपी जका मो धणी, धू पालट पालटसी धर, पीथल हरो अभंग मोटे पे, अन छळ पे पड़िए तणे छळ, पग देसी मधकरो पयम पे, कमला पालटिए कमल। ई गढ़ में मारो माथो पड़ने रे बाद में ही दुश्मन पग दे सके, जीवता नहीं। आ बात बड़े गर्व रे साथे महेश दास कही। के चंद सूर लग नाम चढ़ावे, कर जस समंदा तणे कड़े, सूरा मरण साम धर्म साटे, पोहमी दीनी भृकुट पड़े। कवि लिखे के बिल्कुल महेश आपरो नाम जिते तक अमर कर गयो, जिते तक धरती माथे सूर्य और चंद्र रहेला। और उण महान सूरमे रो जको जस है, समंदा रे कांठे तक पूगो, समंदा पार तक पूगो, और वे आपरी बात ने सही सिद्ध करी। आ धरती ओ गढ़ आपरो माथो पड़िया पछे दी, पहला नहीं। ज्यों ही ए सूरमा रणांगण में वीरगति प्राप्त करी, बीकानेर माथे राव मालदेव रो कब्जो होयो। 1 साल तक आधे बीकानेर माथे राव मालदेव रो शासन रह्यो और कुंभा जी अठे रा शासक रह्या या अठे रा किलाध्यक्ष रह्या, जको भी रह्या, 1 साल तक कुंभा अठे मालदेव री तरफ हूँ रह्या। मारे कहने रो मतलब है कि महान सूरमा, मतलब मर पूरा हुआ, धरती रे वास्ते, आपरी बात रे वास्ते, स्वामी रे वास्ते, उण महान सूरमा रे चरणां में सादर वंदन।